अउ उहें कांकेर ले भाजपा प्रत्याशी मोहन मंडावी ह छविल धूमिल करे के आरोप म अज्ञात तत्व ऊपर कार्रवाई के मांग करत हुए पुलिस अधीक्षक ल ज्ञापन सौंपे हे। ज्ञापन म लिखे हे कि अज्ञात लोगन द्वारा सोशल मीडिया म मोहन मंडावी के भ्रामक प्रचार करे जात हे कि ओला आदिवासी समाज ले बहिष्कृत करे गए हे, जेखर ले ओखर छवि ल नुकसान पहुंचत हे। ज्ञापन म मामला के जांच करे अउ आरोपी ल पकड़े जाए, एखर मांग करे गए हे। संगे संग सुरक्षा के पुख्ता इंतजाम के बात घलो कहे गए हे। मोहन मंडावी भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी हैं। अब भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी होने के कारण हम सबका दायित्व बनता है कि उसको हम प्रचार प्रसार में तेज करें और किसी प्रकार का उसमें अगर पार्टी के अन्य के द्वारा अगर उसके छवि को अगर धूमिल किया जा रहा है तो वो निंदनीय है। भारतीय जनता पार्टी का प्रत्याशी होने के नाते भारतीय जनता पार्टी के बूथ से लेकर के प्रदेश स्तर और राष्ट्रीय स्तर के कार्यकर्ता उसकी छवि को धूमिल होने नहीं देंगे। आज वर्तमान में जिस प्रकार एक घटना घटा है, जैसा हमारा विधायक जी शहीद हो गए भीमा मंडावी जी, उस बात को ध्यान में रखते हुए अपन उसमें सुरक्षा का पुख्ता इंतजाम करने के लिए आवेदन भी दिलवाए हैं और निश्चित रूप से उसमें कार्रवाई भी हो रही है। और भारतीय जनता पार्टी को कोई भी प्रत्याशी के उसमें कोई भी ऐसा अनर्गल बयान या इस टाइप के करेंगे तो उसको पार्टी स्तर पर हाईकमान में उसको विचाराधीन करके उसमें मार्गदर्शन लेके हम उसमें फिर उसमें करेंगे। लेकिन भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी होने के नाते मैं एक जिम्मेदार कार्यकर्ता होने के नाते और जिस प्रकार मैं लोकसभा का संयोजक हूँ, उस नाते भी मैं इस बात को कह सकता हूँ कि भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी को किसी प्रकार के उसका छवि को धूमिल अउ ये विषय म ज्यादा जानकारी बर हमर संग जुड़त हे कांकेर ले हमर डिजिटल रिपोर्टर दीपक पोड़ो। दीपक से सीधा बात करथन। दीपक, आप हमर आवाज ला सुन पात हो? दीपक, का हमर आवाज आप तक पहुंच पात हे? जी दीपक, बताओ पूरा मामला का हे? पूरा मामला प्रकाश, मैं आपको बता दूं, ये पूरा मामला कांकेर लोकसभा के बीजेपी प्रत्याशी मोहन मंडावी के मामला है। असामाजिक तत्व, असामाजिक लोगन मन, कुछ अज्ञात मन पर जो पर मोहन मंडावी के जी। मोहन मंडावी ला। हेलो, आवाज आ रही है? जी, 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 पहुंचत हे आवाज, आप मन जारी रखो। जी प्रकाश, मैं आपको बताना चाहूँ कि ये जो पूरा मामला है, ये कांकेर लोकसभा का मामला है। ये बीजेपी प्रत्याशी मोहन मंडावी है, ओकर खिलाफ कोई अज्ञात लोगन मन सोशल मीडिया में ये वायरल करत हे, जो कि मंडावी ला आदिवासी समाज से बहिष्कार करे गे हे, बाहर करे गे हे, ऐसे ओकर खिलाफ लोगन मन सोशल मीडिया के व्हाट्सएप में फैलात हे भ्रामक, है ना? वही बताना चाहूँ प्रकाश, के जो बीजेपी घोषित प्रत्याशी मोहन मंडावी है, यह पुलिस अधीक्षक ला ज्ञापन सौंपत हुए वो जो आरोपी है, अज्ञात आरोपी, ओकर मन के नाम उजागर करे ला कहिस हे और ओकर मन कड़ी कार्रवाई करे के बात कहे हे। और वहीं पे ये तो पर जान माल के हानि होना बताए गए हे और पुलिस अधीक्षक पुख्ता सुरक्षा के इंतजाम बर आवेदन लगाए हे। जी, कार्यकर्ता मन म कतका आक्रोश हे बात ला लेके? कार्यकर्ता मन ला लेके बहुत आक्रोश हे। कार्यकर्ता मन ला देखा जाए तो कार्यकर्ता मन के सीधा तौर पे आज हम लोकसभा संयोजक दत्त पटियारा से सब हमन बात करें तो ओकर यही कहना रहिस हे कि जो मोहन मंडावी है, बीजेपी के प्रत्याशी और वो हमन खुल के प्रचार करत हन। अगर ये कोई अज्ञात लोगन है जो मोहन मंडावी ला बदनाम करे बर इस तरह से सोशल मीडिया के व्हाट्सएप में ये सब वायरल करत हे, पूरा हम बीजेपी पर बर्दाश्त नहीं करन और हमर उच्च बीजेपी के मान के बात ला रखबो और ओकर ऊपर कार्रवाई करे के बात कहबो और हमला पुलिस प्रशासन द्वारा पूरी तरह से उपलब्ध इंतजाम करे बर हमन आवेदन देहे हन और हमला सुरक्षा के कार्रवाई बर मिले। जी दीपक, आप कांकेर म काफी समय ले पत्रकारिता करत हो, कांकेर काफी करीब ले आप मन देखे हो, त ये जो सोशल मीडिया के माध्यम से जो भ्रामक प्रचार करे जाथे, कतका असर ओखर देखे ला मिल सकत हे अवइया लोकसभा चुनाव म? बिल्कुल तौर से मैं बता दें प्रकाश आप मन ला, ये जो लोकसभा जो ये सोशल मीडिया जो व्हाट्सएप है, आज के डेट में सोशल मीडिया से ही लोगन मन जुड़े हैं, फेसबुक हो गए, व्हाट्सएप हो गए, ट्विटर हो गए, ये मोबाइल मिलना शुरू होइस हे, वहां से सब आज के डेट में लोगन मन सोशल मीडिया से बहुत करीबी आ गए। आज के डेट में बैनर पोस्टर के बहुत ही कम क्रेज है प्रकाश, मैं आप मन ला बता दें, एकर से बहुत लोकसभा ये चुनाव में मोहन मंडावी ला प्रभाव पड़ सकथे प्रकाश। जी, बिल्कुल। तो हमर संग जुड़े रहिन दीपक पुड़ो। दीपक, आपके बहुत बहुत धन्यवाद ये सब जानकारी बर।